भारतर पड़ोशी देश चीन रे एक बड़ प्राकृतिक विपर्ययर खबर आसी। चीन सरकारी गणमाध्यम द्वारा प्रदान करा सूचना अनुसार चीन राजधानी बेजिंग एवं यार आखपाख अंचल में प्रबल वर्षा और बन्या होईछि। एही बन्या एवं वर्षा जो एपर्यंत 34 जनकर मृत्यु होईछि। चीन सरकारी गणमाध्यम द्वारा प्रदान करा सूचना को उद्धृत करा जे बेजिंग उत्तर अंचल में किछि दिन धरी प्रबल वर्षा जो 30 जनकर मृत्यु होईछि। चीन राजधानी 80,000 रु अधिक लोकों को स्थानांतर करा जायछि। एही अंचल में डजन डजन रास्ता क्षतिग्रस्त होईछि एवं 136 गाँव में विद्युत विच्छिन्न हो जायछि। बेजिंग म्यून जिले में सर्वाधिक 28 जनकर मृत्यु घटिथिबा जणा पड़िछि। सही समय यानकिंग जिले में 2 जनकर मृत्यु होईछि। यह व्यतीत सोमवार पड़ोशी हेबेई प्रदेश में एक भूस्खलन घटना घटी जो कि 4 जनकर मृत्यु होईछि। यह व्यतीत 8 जन निखोज रही। चीन एक रिपोर्ट अनुसार चीन प्रधानमंत्री ली क्वांग कहते जे म्यून रे प्रबल वर्षा और बन्या जो गुरुतर जीवनहानि घटी से उद्धार कार्य पर आह्वान देछंती। सूचना अनुसार चीन राष्ट्रपति शी जिनपिंग बेजिंग एवं यार आखपाखरे होइथिबा क्षयक्षति उपरे नजर रखिछंती। से निखोज लोकों को खोजिबा एवं उद्धार करबा, विस्थापित लोकों को सठिक भाव में स्थापित करबा एवं मृत्यु संख्या ह्रास करबा पई यथासंभव प्रयास करबा को अधिकारी मानक निर्देश देछंती। एथिसहित कहि रखुछु कि बेजिंग कर्तृपक्ष सोमवार राति एक जरूरीकालीन प्रतिक्रिया आरंभ करिसेंती। लोकों को घर भितर रहिबा को, स्कूल बंद करबा को, निर्माण कार्य स्थगित रखिबा को एवं से पर्यंत बाह्य पर्यटन एवं अन्य कार्यकलाप बंद करबा को निर्देश देछंती। ब्यूरो रिपोर्ट, दिनलिपि लाइव। दिनलिपि लाइव को एबे ही लाइक शेयर सब्सक्राइब करंतु।